एखन अपने सब सुन रहल छी MS म्यूजिक एंड फिल्म्स के शानदार प्रस्तुति। म्यूजिक डायरेक्टर NK नीरज। हो चोरी बदलाई बिया मन हमर गायन कैले बिया रे हो चोरी बदलाई बिया मन हमर घायल कैले बिया जब आइल बिहार तब मन बाबे हाल जब आइल बिहार तब मन बाबे हाल ई चोरी करेला धमाल ई कहां बस आइल बिया चोरी देख बदलाई बिया रे हो चोरी बदलाई बिया गजब सिंगार कैले बिया ऊपर देखा के तारा कैले बिया अब न हमके चिखैले बिया जाय जगह पर पहिले बिया जीत भला के पटक के मजा ले ले नचता के हसीना सबके नजर में बसल चोरी बदलाई बिया चोरी काहे बदलाई बिया ए हो चोरी बदलाई बिया NK नीरज। गुसाईपट्टी कुशीनगर। ए हो चोरी बदलाई बिया चोरी देखा बदलाई बिया ए हो चोरी बदलाई बिया चोरी देखा बदलाई बिया जब आइल बिहार तब मन बाबे हाल जब आइल बिहार तब मन बाबे हाल ई चोरी करेला धमाल ई कहां बस आइल बिया चोरी देखा बदलाई बिया ए हो चोरी बदलाई बिया लेकिन के माना ई चोरी बिया लोगन के देखे के समान बिया लोगन के नजर में बसल बिया लेकिन के बाराती में आइल बिया एक नागिन के चाल चोरी करेला धमाल एक सो बेला सोलो हो सिंगार चोरी बदलाई बिया ए हो चोरी बदलाई बिया ए हो चोरी बदलाई बिया NK नीरज। गुसाईपट्टी कुशीनगर। ए हो चोरी बदलाई बिया चोरी देखा बदलाई बिया ए हो चोरी बदलाई बिया चोरी देखा बदलाई बिया जब आइल बिहार पटिन के मन बाबे हाल जब आइल बिहार पटिन के मन बाबे हाल ई चोरी करेला धमाल ई कहां बस आइल बिया चोरी काहे बदलाई बिया ए हो चोरी बदलाई बिया बिना पौड़नी ना रखेला हो लाज शरम एकरा लागे ना हो भारत कंठी पग लागेला हो अजित पंजान के दीवाना बहो एक जवान बका चोरी करे सत्यानाश बिगाड़ देले सलमान भाई के हाल सुधीर पे लो भाई बिया चोरी काहे बदलाई बिया ए हो चोरी बदलाई बिया NK नीरज। गुसाईपट्टी कुशीनगर। ए हो चोरी बदलाई बिया मन हमर घायल कैले बिया ए हो चोरी बदलाई बिया मन हमर घायल कैले बिया जब आइल बिहार तब मन बाबे हाल जब आइल बिहार तब मन बाबे हाल ई चोरी करेला धमाल ई कहां बस आइल बिया चोरी काहे बदलाई बिया ए हो चोरी बदलाई बिया Recorded by MS Music and Films Ujhan।